नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मोरो खां ख़बर ॾींदा हलूं त मोरो भरिसां क़ौमी शाहराह ते क़ाइमु मोरो टूल प्लाज़ा ते नूरपुर खां मोरो जंज खणी वेंदड़ ट्रैक्टर ट्राली ड्राइवर सां मुंहुं मारी थी पई ऐं अमले पारां गार गंद करण दौरान झेड़ो थी पियो। टूल अमलो लठूं खणी निकिरी आया ऐं मुसाफ़िरनि ते तशदुद करे ॾिनो। औरतुनि पारां छॾाइण ते हुननि मथां पिणु तशदुद कयो, जंहिं ते मुतासिर मुसाफ़िरनि टूल प्लाज़ा वटि एहतजाज मुज़ाहिरो कयो, धरणो हणी वेही रहिया। इन मौक़े ते मुतासिरीन डॉक्टर रहमत चांडियो, असगर चांडियो, ममताज़ चांडियो ऐं ॿियनि चयो त असां नूरपुर खां मोरो तरफ़ अची रहिया हुआसीं त टूल टैक्स ॾियण बावजूदि बि अमले पारां असां मथां तशदुद कयो वियो। मासूम ॿारनि ऐं औरतुनि ते तशदुद कयो वियो। हीउ किथां जो इंसाफ़ आहे त टूल प्लाज़ा वारा मक़ामी माण्हुनि सां अहिड़ो रवैयो रखनि ऐं तशदुद वारे अमल इख़्तियार कनि। असांखे इंसाफ़ खपे। असांजे औरतुनि ऐं ॿारनि ते तशदुद कयो वियो। जेसीं ताईं टूल अमले ख़िलाफ़ कार्रवाई न कई वेंदी तेसीं ताईं असांजो एहतजाज धरणो जारी रहंदो। ॿिए तरफ़ क़ौमी शाहराह बंदि थियण जे करे सभई गाॾियूं रोड जे ॿिन्ही तरफ़ बीह वयूं आहिनि। ॿिए तरफ़ हद जे पुलिस ऐं मोटरवे ऑफिस पहुची विया ऐं ॿिन्ही धुरनि सां ॻाल्हियूं करे मुसाफ़िरनि खे ख़ातिरी कराइण बाद रोड खोलाए छॾियो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़